वैभव सूर्यवंशी राजस्थान के टीम से हो गई ने बाहर और राजस्थान के टीम में आ गई संकट। कारौआ कबू सोचले रहनी कि 14 से 15 साल के लड़का एगो बच्चा अभी इंडिया टीम से भविष्य बन के उजागर भइल है, लेकिन आईपीएल के करोड़पति लीग के चमक दमक से दूर हो गई। हाँ रउआ एकदम ठीक सुना तनी। चलिए आगे बताओ तनी। जी हाँ, राजस्थान रॉयल्स के खेमे से आवत खबर पूरा क्रिकेट जगत के हिला के रख देले बा। वैभव सूर्यवंशी उ नाम से नीलामी में इतिहास बना देले। उ नाम जेकरा खातिर जयपुर से लेके जोधपुर तक फैंस पागल रहने, अब उ आईपीएल 2026 में नजर ना आई। काहे कि आखिर का भइल पारिवारिक वजह से जे एक चमकत सितारा के मैदान से दूर कर देले बा। का ऐसा रीजन आइल बा कि वैभव सूर्यवंशी अब आखिरी मैच खेले हुए। दोस्त लोग, वैभव कोनो आम क्रिकेटर नहीं हवे। याद करी उ दिन जब बाएं हाथ के बल्लेबाज नेटस में बड़ खिलाड़ी के पसीना छुड़ा देते रहे। जहां 14 साल के बच्चा होमवर्क में उलझल रहे, वहां वैभव राजस्थान रॉयल के प्लेइंग 11 के प्लान में शामिल रहे। उनकर बैटिंग में गौतम गंभीर जैसन एग्रेशन आ ऋषभ पंत जैसन निडरपन साफ दिखत रहे। बाकी अब उनका बिना टीम के ओपनिंग स्लॉट एगो गहरा घाव बन गया। कहल जाला कि मुसीबत अकेले ना आवेला। पहले सैम करन चोट के चलते बाहर हो गए, अब वैभव सूर्यवंशी के नंबर आए बा। ई दोनों झटका कोनो टीम के हिला देले खातिर काफी बा। संजू सैमसन आ गई ने, राहुल द्रविड़ जवन यंग ब्लड थ्योरी बनौले रहले, वो में सबसे जरूरी खिलाड़ी अब मैदान से बाहर बा। अब टीम के ना खाली ओपनर चाहिए, बल्कि वो गेम चेंजर खिलाड़ी भी चाहिए। असली वजह जान के रउआ लोग हैरान हो जाए कि वजह पारिवारिक बदलाव जा रहा बा। क्रिकेट में ऐसा फैसला पहले भी भइल बा, बाकी इतना बड़ा मौका छोड़ देहल ई का बतावत बा कि मामला गंभीर हो सकेला। हमनी के उनका परिवार में प्राइवेसी के सम्मान करे के चाहिए। सोशल मीडिया पर बवाल, ट्विटर से लेके इंस्टाग्राम तक बस एगो नाम ट्रेंड कह रहल बा। कुछ लोग दुखी बा तो कुछ लोग उनके फैसला के सलाम करत। काहे कि असल जिंदगी में खेल से बड़ा परिवार होला। अंतिम बार वैभव खातिर ब्रेक अंत ना, बस एगो स्पीड ब्रेकर हो। उनकर उम्र आ टैलेंट दोनों उनके साथ बा। आ राजस्थान रॉयल खातिर याद रखी, धैर्य सेल और खतरनाक होला। शायद अब कोनो नया सितारा उभर के सामने आई और रउआ का सोचत बनी वैभव के बिना राजस्थान प्लेऑफ में पहुंची, उनका सही रिप्लेसमेंट के हो सकेला। कमेंट में जरूर बताएं और लाइक सब्सक्राइब करो ना भूलें। ठीक बा, तब तक खातिर धन्यवाद।